खबरुनि अपडेट जे सिलसिले खे अॻिते वधाईंदे ख़बर शामिल कयूं पिया। ठारू शाह खां ग़रीब बेसहारा माण्हुनि जी ख़िदमत अवलैन फ़र्ज़ सम्झूं था। असां तालीम जी बहितरी ऐं शागिर्दनि जी माली सहायता लाइ पंहिंजूं ख़िदमतूं जारी रखियूं आहिनि। अहिड़नि ख़्यालनि जो इज़हार सिंध वॻड़ वेलफेयर एसोसिएशन ठारू शाह जे अॻुवान ज़ुल्फ़कार अली वॻड़ ऐं मुमताज़ अली वॻड़ अब्दुल सत्तार वॻड़ ठारू शाह जे हाई स्कूल में ग़रीब बेसहारा शागिर्दनि में तंज़ीम जे तरफ़ां ड्रेसियूं विरहाइण वारी तक़रीब खे ख़िताब कंदे कई। हुन चयो त असां प्राइमरी स्कूल ठारू शाह में 100 शागिर्दनि लाइ फर्नीचर ॾिनो आहे ऐं हिन वक़्ति हाई स्कूल जे 31 शागिर्दनि खे ड्रेसियूं ऐं माली मदद ॾेई रहिया आहियूं। असांजी तंज़ीम जो हिकु ई मक़सदु आहे त असां तंज़ीम जे प्लेटफॉर्म तां ग़रीबनि जी मदद करियूं। जॾहिं त प्रोग्राम जी सदारती महिमान उस्ताद मोहम्मद अयूब सूमरो ख़िताब कंदे चयो त उहे शागिर्द कामयाब हूंदा आहिनि जेकी हर वक़्ति वालिदैन जी इज़त कंदा आहिनि। जॾहिं त हर शागिर्द वालिदैन जी इज़त करे। हाई स्कूल ठारू शाह जे हेड मास्टर सैयद नादर शाह ख़िताब कंदे चयो त असां तालीम जी बहितरीअ लाइ जोगा क़दम खणी रहिया आहियूं। सिंध वॻड़ वेलफेयर एसोसिएशन जेको कमु करे रही आहे उहो साराह जोॻो आहे। उन खां पोइ महिमाननि खे सिंध जी सक़ाफ़त अजरक ऐं टोपीअ जा तोहफ़ा पेश कया विया।